बाबू। ए के हो गया बेटा? ये क्यों रोवे है, बताओगी भी के मैं? तन्ने के देखे? ना उनके खाण ने, ना उनके नहाण ने। ए बेटा, देखे तो ठीक थे, अच्छा खाता पीता परिवार है। रोज मारे मेरे कती, रोज। ये फिर मारे क्यों है? किमे बात तो हुई होगी। कोई बात ना है, वा मेरी सासू तेज है। पहले थप्पड़ ते मारा करती, रोज डंडा ते मारे। कोई बात ना बेटी, मैं कहूंगा उनते, हैं? घर में छोटी मोटी बात सबका हो जाया करे। बात कोनी, रोज मारे इब तो। अच्छा, मैं करूंगा उनते बात, रोवे मत तू। ना बाबू, मैं नहीं जाऊंगी। ए बेटी, जब तू ना जागी, तो के दीपक ने भेजूंगा उनके? मैं नहीं जाऊंगी, बस कह दी। अच्छा, अच्छा, मत जा। अरे दीपक। हाँ बाबू। अरे आ जा ले, बेबे आ री, ले जा। बेबे आ गई? हाँ। चल भीतर चल बेबे। रोटी पानी खवा। आजा, चल। बस रो मत बेटा, रो मत, शाबाश। बेरा ना के बात होगी, ल्या फोन करूं एक बार चौधरी धोरे। ये छोटी छोटी बातां ना आजकल के बालक कत्ती नहीं मानते भाई। हेलो, हाँ चौधरी साहब, राम राम। राम राम जी चौधरी साहब। हाँ, मैं न्यू कहूँ था, के झगड़ा कर दिया घर में, या छोरी रोमती आई हाड़े। अच्छा, आप धोरे आगी के छोरी? हम आड़े गाम में टोहण लाग रे सां। एक बात बताओ, क्यां के जिम्मेदार आदमी सो तम, तमने अपने बालकां का ही नहीं बेरा। अर के बात कर रहे सै, के घर में हो रहा सै, हैं? हमने के बेरा चौधरी साहब किस टाइम लिकड़ गई, हम आण लाग रहे हां, थोड़ा इंतजार कर लो। चौधरी साहब, आप तो आ जाओगे, आपके घर में चाले तो लुगाई की सै ना। चौधरी की चाले सारी, आपकी तो चालती ए कोन्या। ना ना, न्यू क्यूकर चाले? हम आण लाग रहे हां, उड़े आके बात करांगे। आ जाओ। बेरा ना के रासा है भाई। अर कह्या करें, जिस घर में बीरबानी की चालत हो ना, ये अड़जेड़े उड़ै आम बात सै। ब्याह तै पहले में नहीं बेरा पाट्या चौधरणी घर की लुगाई सै। चौधरी साहब, राम राम। ओहो, राम राम चौधरी साहब, आ जाओ, बैठो। के बात, सो गए थे चौधरी साहब? ना, के सोऊं था चौधरी साहब, खेत में न गया था चक्कर मारण। ये बड्डा शरीर हो रहा सै, थकावट बन जा सै। आके न लोट गया। अरे दीपक। हाँ बाबू। बेटा चाल, ये तेरा मौसा आ रहा सै। ल्याऊं हूँ। चौधरी साहब, न्यू नी बेरा लाग्या, बिटिया बिना ए बताए आगी। आपका फोन गया है ना, जब हमने बेरा लाग्या है, बिटिया आड़ै आ री सै। चौधरी साहब, बेरा तो आपने जब लागे ना, जब घर में डटो। अक म्हारे घर में हो के रहा सै, के चाल रहा सै। था तो मैं गाम में ही चौधरी साहब, मन्ने तो आंते देखी घरां, पड़ोस में टोही, न्यून न्यून कुणबे में बूझी। मौसा राम राम। राम राम बेटा, ठीक है? हाँ, ठीक हूँ मौसा। चौधरी साहब, मन्ने कहनी तो ना चाहिए, पर न्यू कह्या करे, मुंह में आई बात रोक्या ना करे। आपकी चालती तो घर में इतनी भी कोन्या। इसी कोई बात नहीं है चौधरी साहब, घर में मेरी चाले सै, कदे न्यू मानो मेरी बीरबानी की चाले सै। हम्बे, चाले तेरी। अरे जै तेरी चालती हो, तो तेरे घर में ये काम हो? तेरी बीरबानी तन्ने चौधरण बना रखी है, वा इन बालकां के मन नहीं मिलण देती। वा कदे ही छोरी के पाछे लागी रहे, कदे उस छोरे के कान भरे जा है, या बसण ना दे इनका घर। चौधरी साहब, न्यू करो, इस बात ने तो करो रफा दफा। ठीक सै, मैं बेटी ने लेण आया सूं, तैयार कर दो उसने। अरे इब्बे लेके जाऊंगा। इसा है चौधरी साहब, जै एक बेटी आपके भी होती ना, तो आपने पता लागता बेटी का दर्द के हो है। छोरी के कड़ में निशान हो रहे सै लीलां के, बहू ने बताई सै मेरे ते। चौधरी साहब, बात ने तो इब कर दो आड़े खत्म, ठीक सै। अर बेटी ने गेल्या खंदा दो। रही दूसरी बात, छोटी छोटी बातां पे बड्डी बात नहीं बनाया करें सैं। इसा है चौधरी साहब, न्यू कह्या करें, अक बेटी गाम ने भारी हो जा, घर ने भारी नहीं होती। कोए बाप अपनी बेटी ने देहळ पे बैठा के नहीं राखना चाहता। मैं भी तो या बात कहूँ चौधरी साहब, बेटी तो अपने ठिकाने की बढ़िया रहा करे, अर ब्याही थे पाछे तो उसका धर्म तो उड़े सै ना। अपणा सुसरा धोरै अर बटेऊ धोरै रहण का, सुसराड़ ए उसका असली घर होया करै। चौधरी साहब देख, बेटी चली जागी, पर बेटी न्यू कह सै अक मैं तै जाते ए न्यारी होऊंगी। म्हारे घर नै न्यारा ना पाड़ै चौधरी साहब, त्रेड़ ना करै म्हारे घर में, अर मैं बाळकां न्यारे ना करूं। एक ए छोरा है मेरे, उसनै मैं न्यारा कर द्यूं, रहूंगा किसके सहारै? अपणा सुख देखो सो तम, तमनै इन बाळकां का घर नहीं बसण देणा। बाळकां के मन मिला के राजी सां चौधरी साहब, यह तो मैं कहूं सूं, पर म्हारा घर पाड़ण पै क्यूं तुल रहे हो? है, तेरा घर तै तेरी बीरबानी नै पाड़ राख्या सै, हम पाड़ांगे तेरे घर नै? हमनै छोरी न्यू ब्याही थी अक भाई अपणे घर में सुख शांति तै रहेगी। फिर चौधरी साहब, बेटी नै घालो सो कोन्या घालते? हम बेटी नै भेजांगे तै न्यारी करके, ना तै कत्ती नहीं भेजते। तो चौधरी साहब, इब तेरी या मर्जी है ना, तो तू न्यू कर ले। ठीक सै, मैं जा सूं, तेरा जी करै जो कर लिए। आजा, घसीट द्यूंगा, सुरते नाम सै मेरा, मौजिज आदमी हूँ गाम का। आ गया घर में तै लुगाई सुणती नहीं, आड़ै आ जाए चौधरी बण के। मैं बताऊंगा इब थारा वास्ता किस तै पड़्या है। हेलो। हाँ भाई। के हो गया भाई? मैं बुढ़िया नै लेण जा रहा था भाई। अच्छा। अर चौधरी गया नाट। फिर? अर मैं बाहर लिकड़ लिया, अभी आण लाग रहा सूं। अरे तन्नै आण की जरूरत ना सै, मैं आऊं सूं, उस गाम के सरपंच तै मिल लांगे। ठीक है। हाँ। ठीक है भाई। ठीक सै। ठीक है। यो ही मकान है के? हाँ, यो ही मकान सै। अरे सरपंच साहब सै के? देखो भाई, इसा है, गौशाला का चंदा हमने दे दिया, आप कितै और जा। अरे हम गौशाला आळे कोन्या। तै भाई, मंदिर का चंदा भी हमने दे दिया, कितै और जाके मांगो। अरे हम चंदा आळे भी कोन्या। चंदे आळे नहीं सो? हाँ। तो फिर के हो तुम? अरे हमने सरपंच साहब से बात करनी है। अच्छा, सरपंच तै मिलना है? हाँ। तो बोलो, सरपंच मैं हूँ। अरे मन्नै यो सरपंच ना लगदा, उसका कोई नौकर है यो। बात तो तू ठीक कह सै, मन्नै भी इसा ए लागै सै। हैं? इन्नै भी मैं नौकर लागूं? समझ में नहीं आता यार, के चाल रहा है? चलो आओ। या सरपंच, बोलो। ये लागे सही सरपंच साहब। सरपंच साहब, राम राम। राम राम जी। राम राम। कौन हो तुम? के काम आए हो? प्रधान जी, आपके गांव में एक सुरता है। हाँ, बहुत घटिया आदमी सै। सुरते की लड़की मेरे लड़के के ब्याह राखी है जी, अर बाळकां की किमे कह्या सुणी होगी होगी जी, वा रूस के अपणे घरां आ बैठी। जब मन्नै बेरा लाग्या, मैं लेवण नै आया, तो मेरे गेल्या बदतमीजी करी सुरते नै, अर धमकी दे है, थारी जेल करा दूंगा। तो हम तो न्यू आए हां जी, म्हारा किमे सुलझेड़ा करा दो, हम ले जाणा चाहवां हां बुढ़िया नै। देखो, खाली आपकी बात सुनकर हम फैसला नहीं कर सकते। हमने सुरते तै और उसकी छोरी तै भी बात करनी पड़ेगी। क्यों नहीं कर सकते? अरे ये तन्नै बेरा सै, ये कितने कामल आदमी सै, सुरता कितना घटिया आदमी सै, इनके गैल गलत करया सै। वो इन छोरी बुलाई सै, मन्नै बेरा सै। तन्नै ना बेरा क्याहें का, जाके सुरते नै अर उसकी छोरी नै बुला ल्या। जा, देखे के है। आपने मार पिटाई तो नहीं करी है जी छोरी गेल्या? सरपंच साहब, ऐसी कोई बात नहीं है मार पिटाई आली। उन बाळकां की आपस में तू तू मैं मैं होगी अर वा जात की रूस कै आड़ै आगी। कोई ना, एक बै उन्नै आण दो, आए पाछे बेरा पट जाएगा। ले वे आगे। काका सुरते, राम राम। हाँ, राम राम बेटी। सुणा, सरपंच क्यूकर बुलाया? काका सुरते, ये तेरे रिश्तेदार आ रहे हैं। सरपंच साहब, जै ये म्हारे रिश्तेदार होते, तो म्हारे घरां होते। छोरी नै कूट छेत के, अर ये तेरे बारणे आ बैठे, म्हारे क्यां के रिश्तेदार? तम तो न्यू कहो थे हमने छोरी पै हाथ ना ठाया। सरपंच जी, मैं नेम ठाऊं दोनों भाइयां की तरफ तै, जै हमने अपनी बेटी पै हाथ भी ठाया हो तो। ठीक कह सै, इननै ना ठाया, झूठ बोले सै यो, सारी हाण झूठ बोली जा। भाभी, थप्पड़ थप्पड़ नी, डंडा तै पिट्टी हूँ। डंडा तै पीट रखी है छोरी। हमने कोई डंडा नहीं मारया जी। इस बेटी पे पूछ ल्यो, जै हमने कुछ कही भी हो तो। या बेटी ए बतावै है। इनका मियाँ बीबी का ए आपस में झगड़ा होया था जी। सरपंच साहब, इनकी तो वा आदत हो रही सै, चोर नै तो न्यू कह सैं चोरी कर ले, अर शाह नै न्यू कह सैं जाग जा। ये खुद आंगली ला ला छोरी नै पिटवावैं हैं, अर फेर न्यू कह सैं हमने तो हाथ ना लाया। चौधरी साहब, पूरे गाम में जाके तसल्ली कर सको म्हारी। अरे ओ, तसल्ली करके आया सूं मैं गाम में, करके आया सूं तसल्ली। सारे गाम नै न्यू कही सै, ये ना किसे दीन के, इनके घर की चौधरण सै इनकी लुगाई, समझ गया? जै म्हारे रांडां ही चौधर होंदी ना, आज तो हम दोनों भाई न्यारे खिंड जांदे। न्यू ए कट्ठे सो। अक तमने तो दुनियादारी का बेरा नी, वे जो कर दे वो ए सही। चौधरी साहब, बात नै लांबी नहीं बधाया करदे। इन बाळकां की आपस की बात सै, इनै घणी लांबी ना खेंचो। काका सुरते, एक बार मेरे कहे तै भेज के देख ले। इसा है मधु बेटी, तेरी बात नै तेरा काका सुरते कती नहीं गेरै। छोरी नै भेज द्यूंगा, पर ये ले जाके फेर ऊकी देही तोड़ेंगे, तो बेटी तू जिम्मेदारी ले लेगी? काका सुरते, किसी बात करे है, मैं के छोरी की गेल जाऊंगी? हाँ बेटी, तू जिम्मेदारी ले नहीं, अर मैं छोरी नै भेज द्यूं अर ये काट के बगा देंगे। मैं छोरी नै भेजूं ना कती, हाँ भेज द्यूंगा, जै ये छोरी नै न्यारी कर दे जाते हैं। चौधरी साहब, जब कट्ठे रह के बाळक नहीं निभा रहे, तो न्यारे होके क्यूकर निभा देंगे? जै न्यारी ना करो, तो छोरी नै मैं भी एक तलाक ताईं ना भेजूं। चौधरी साहब, ना तो हम न्यारे होवां, ना इन बाळकां नै करां। तन्नै भेजणी हो तो भेज दे, ना तो टाळ मार। न्यारी भी ना करो तम, हाथ भी ठाओगे, न्यू तो थारी ए चाली फेर। ते फेर छोरी ना जा कती, छोरी जागी न्यारी होके। ते एक काम कर ले, अपना फैसला कर ले। हाँ, कर ले फैसला। हाँ, कर ले फैसला। के लाग रहा है तेरा? अर बता दिया हमने। अरे ओ धन्ना सेठ, के लाग रहा है? आड़े गोज में ले रहा सै? अक मैं तन्नै एकदम कह द्यूं, मेरे 55 लाख लाग रहे सैं, ल्या दे, दे देगा, हैं? अरे जो लाग रहा सै, वो हिसाब लाऊंगा, जब बताऊंगा। क्यों सरपंच साहब, गलत बात सै? ना, सही बात है, हिसाब तो लाणा ही पड़ेगा। ठीक है सरपंच जी, आप इन पर खर्चा बूझ लियो, के मांगे हैं ये। ठीक सै। और सरपंच साहब, फोन करके बता दियो हमने कद जाणा है। ठीक है। अच्छा जी, राम राम। राम राम। राम राम। हाँ भाई काका सुरते, तू भी जा अपने इजाजत ले, पहुंच जा। सरपंच साहब, भुला रख्या हूं मैं, यो क्यूकर लाग रहा है बोलण? हाँ, तो बुला के भी तो मैं ले रहा सूं। चाल अड़े तै। तन्नै तमीज सै के नहीं बोलण की? हिसाब ला के मन्नै बता दिए काका। बेटी, हिसाब ला के तो बता दूंगा, पर जी तो इसा करे है, अक चालता ही दो जूती के मुंह पे मार जा। चाल, चाल, चाल। तू पागल हो रही है के? तू इस सुरते के कान्या बोलण लाग रही? भूल गई उन दिनां नै? अरे ओ मेंटल, मैं सुरते कान्या ना बोलती, पर छोरी गाम की साझली होया करे, समझ गया? ए, गाम की छोरी साझली होया करे, यो तो साझला कोन्या, यो तो वो ही सै जो अपनी रैली काढण पै उतर रहा था, भूल गई? मैं भूली कोन्या, पर छोरी का दुख ना देख्या जाया करे, छोरी सबकी सुखी होणी चाहिए। हाँ, छोरी सबकी सुखी होणी चाहिए। दिमाग नाम की चीज कोन्या तेरे में, मैं सही के साथ हूँ, ठीक है? मैं न्यू ना है कि उनकी सुन के उनके आगे लाऊंगी, उनकी सुन के उनके आगे लाऊंगी। हाँ, तू कर ले के मैं जो तन्नै करणा सै। जा, उठ के लत्ते धो ले। भाई, लत्ते धोवाई। सुरते, इस सरपंच नै तै उल्टे खेडे करणे मेरी गेल। अरे सीधम सीध कह देती अक भाई सुरते नै दे दो 15 लाख, भला पर्ची बणा दे, हिसाब बणा दे, ब्याह में के लाग्या है। कै साल पुराणी बात। बणाणी ए पड़ेगी पर्ची तै। अरे दीपक। हाँ बाबू। अरे बेटा, कापी पेन लेके आ। ठीक सै, ल्याऊं बाबू। ले बाबू। ल्या। अरे, वा सरपंच घाल गई मरी ओड़ नाग गळ में। ब्याह की पर्ची बनानी पड़ेगी, कोई बात मैं भूल जा तै याद दिवा दिए। ठीक सै बाबू। हाँ, शुरुआत खाणे तै ए कर ल्यां। खाणा हो गया भाई 2.5 लाख रुपये का। बाबू, 2.5 लाख का खाणा? नोंदे तो आपां नै 10-15 ही दिए थे। अरे ओ, आगले नै बेरा सै हमनै 10-15 दिए थे अक 250 दिए थे, हैं? उसके बाद आ जा तू सामान। सामान हो गया 2.5 लाख का। 2.5 लाख रुपया है सामान बाबू? हाँ। इसा के दिया था आपां नै? क्यों, के ना दिया? अरे, हमनै कूलर दिया, हमनै फ्रिज दिया, हमनै तो सिलेंडर भी दिया। 50-60 हजार रुपया का हो गया होगा बाबू। अरे ओ, अर ऊपर ये पतीली, कटोरी, और भी ये भाई भिगोणे भगाणे घणा ए सामान दिया था। अच्छा, ये कटोरी, पतीली, भगोणे 2.5 लाख रुपया के हो गए बाबू? अरे एक बात बता, तू मेरे कहड़ै सै अक उन कान्या सै? मैं तो तेरे कान्या हूँ बाबू। कित सै मेरे कान्या? चुपचाप बैठा रह, सांस मत काढ दिए, समझ गया? जो मैं बताऊं, लिखूं, सिर्फ उस पर ध्यान रख। ठीक है बाबू। हाँ, ठीक है बाबू। अरे दीपक। हाँ बाबू। हमनै जेवर भी चढ़ाए थे। जेवर हो गए भाई 2.5 लाख रुपये के। बाबू, जेवर तो बेबे ले नहीं आई थी। देख, फेर बोल्या बीच में। अरे एक बात बता, पंचायत नै बेरा सै अक उल्टी आली टूम, हैं? मैं तेरे तै न्यू कहूँ, चुपचाप बैठ अर देख, बीच में बोलेगा कती। इब आजा तिल तागा। वे देखण आए जब भी दिए भाई तिल तागे लुगाइयां तै जो आई थी। अर पाछा हमनै दूसर भी दिया, फेर हमनै तीसर भी दिया। ये टोटल ला ले तू 2.5 लाख। बाबू, मन्नै इसा लागै तन्नै 2.5 लाख तै नीचे तो गिणती ए नहीं आंदी। अरे ओ, सरते गाम का मोजिज आदमी, हैं? सारी हाण लाखां में लेण देण करै सै, ये 1000-500 पै मैं ध्यान ना दिया करूं। अर दीपक, ब्याह में छोटे मोटे खर्चे बहुत घणे हो जाए हैं, जो गिणती में ना आते। हाँ, छोटे मोटे खर्चे तो हुए हैं ब्याह में। उनका कर द्यां हाँ 2 लाख, ना ना, दो क्या, सीधे 2.5 कर द्यां हाँ। ये हो गए 12.5 लाख। बाबू, एक आधी कलम 2.5 लाख तै ऊपर नीचे भी कर ले, कदे उन्नै शक हो जाए। नी, क्यां का शक होगा, हैं? अक सारे सौदे के 2.5 लाख, 2.5 लाख। ना, क्यों कर ले ऊपर नीचे? अर रही बात उनकै शक हो या ना हो, पर तू शक पक्का करवावैगा। एक काम करिए, तू पंचायत में मत आ जाइए, समझ गया? ले, इन्नै धर दे अर जाके उस सरपंच नै बुला ल्या। ठीक है बाबू, ल्याऊं मैं। अर तू मत बैठ जाइए मेरे धोरै।